अरे सलोनी देख, पूजा जात हे। हाँ? ए पूजा, एती आ, एती आ। काय रे? कइसे रे पूजा, आजकल दिखस नहीं, हमर मन पास खेले बर भी नहीं आस। का बुता करथस घर म खुसरे खुसरे? हमर बाबूजी हमला पढ़ाए बर घर म मास्टर जी लगाए हे। हमर मास्टर जी बहुत अच्छा हे। हमला अनार के आ, आम के अ, ए, बी, सी, डी अउ जानत हस? हाँ, हाँ। वन, टू, थ्री घलो सिखाथे। बहुत अच्छा हे मोर मास्टर जी। कइसे रे, तुमन हाँसत काबर हो? हाय रे, तोर अच्छा मास्टर जी। पूजा, हमला लागथे तोर मन पढ़ाई म कम अउ मास्टर जी म जादा लग गे हे। चल हट, एकरे कारण ना मैं हा तोहर करा नहीं आवंव। काबर? ओ का कहिथे अंग्रेजी म, तुमन ला, हाँ, सेंस नहीं हे तुमन ला बात करे के। सेंस? ये सेंस का होथे पूजा? तुमन का जानहू, अनपढ़ गवार मन। अगर तुमन पढ़े लिखे होतेव, तब त जानतेव का होथे सेंस। ए पूजा, मास्टर जी ला बोल ना, हमू मन ला पढ़ाही, हमू मन मास्टर जी ले मन लगा लेबो। का बोलेस रे? अब मोर कहे के मतलब हे कि मन लगा के पढ़बो। चल हट, तोहर करा तो बात करना ही बेकार हे। ओ देख, ओ देख, आवत हे तोर अच्छा मास्टर जी। मास्टर जी, मास्टर जी, मास्टर जी, मास्टर जी, मास्टर जी। मास्टर जी, मास्टर जी, हमू मन ला आप मन तीर पढ़ना हे। हाँ, हाँ, तुमन सबो झन पढ़ सकथव। नहीं, नहीं मास्टर जी, ए मन ला झन पढ़ाबे। काबर? काबर नहीं पढ़ाही? काबर के मोर मास्टर जी ए। अच्छा, ये तोर मास्टर जी ए। हाँ, हाँ, ए मोर मास्टर जी ए। चलो मास्टर जी।